नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल और दरअसल ये चैनल के माध्यम से मैं आप मन के बीच एकर सेती उपस्थित होय हूं, काबर कि ये चैनल के माध्यम से मैं आप मन ला कुछ बतलाना चाहत हूं। अगर आप मन छत्तीसगढ़ी फिल्म देखना पसंद करथा या फिर आप मन देखथा या फिर आप मन छत्तीसगढ़ी फिल्म से जुड़े हुए हा, आप मन एक्टर हा, एक्ट्रेस है या फिर टेक्नीशियन टीम से जुड़े हा या फिर आप मन के रिश्तेदार, परिवार, रिलेशन, चाचा, चाची, नाना, नानी, मामा, मामी या फिर दोस्त यार, कोई भी एक्ट्रेस बनना चाहथे या एक्टर बनना चाहथे या फिर टेक्नीशियन टीम से जुड़ना चाहथे या फिर फिल्म से संबंधित कोई सा भी विषय से वो हा फिल्म लाइन में काम करना चाहथे या फिर वो नावा है या फिर पुराना है, तो मैं चाहता हूँ ये जो वीडियो के माध्यम से ओमन तक ये बात जाए, ओमन तक ये खबर जाए, काबर कि एक जो चैनल है सावधान छत्तीसगढ़, ये सावधान छत्तीसगढ़ सिर्फ वो चीज मन ल उठावत हे जो छुपे हुए कलाकार मन हे या फिर जेमन ल दबाए जावत हे, जेकर शोषण होवत हे, तेन तेन मुद्दा ल लेके आथे सावधान छत्तीसगढ़। तो मैं वो सावधान छत्तीसगढ़ के एक छोटे से सदस्य हरव, जेन ह वो सावधान छत्तीसगढ़ में आथव और लोगन के बारे में बताथव, अच्छा बुरा, भला बुरा, इंटरव्यू भी लेथव। काबर कि यहाँ बुरा चीज ल बताए बर कोई नहीं, जहाँ आदमी मन शोषण होथे, तेन चीज ल लोगन तक पहुँचाए बर या फिर ओकर बर लड़े बर कोई आगे नहीं आए। और अच्छा अच्छा चीज ल बताए बर यहाँ काफी चैनल पड़े हुए हैं। तो एक चैनल है सावधान छत्तीसगढ़ के, जेन ल मैं ह चलाथव। मैं ह चाहता हूँ कि वो चीज ल आप मन देखव, जो आप मन के अपन लइका बच्चा मन या फिर आपे मन खुद शोषण होवत होइहा, तो आप मन ये जो नीचे नंबर दिए गए हैं, ये नंबर में आप मन कॉल मैसेज कर सकथव और अपन दुखड़ा सुना सकथव, अपन बात ल बता सकथव, अपन बात, अपन मुद्दा ल बता के कुछ नया चीज परोस सकथव। तो ये चैनल के माध्यम से हम यही चाहथन कि सावधान छत्तीसगढ़ आपो मन देखव, आपो मन जानव, आपो मन सुनव, सावधान छत्तीसगढ़ देखव, काबर कि ओमा रोज के रोज कुछ ऐसे अपडेट आवत रहिथे जो छत्तीसगढ़ के लिए हितकारी है। काबर कि अगर आज हम वो चीज ला छुपा देबो तो कल भी शोषण होही, परसों भी शोषण होही, नरसों भी शोषण होही, 4 साल बाद भी होही, 6 साल बाद भी होही, 10 साल बाद भी होही। तो हम नहीं चाहन कि वो शोषण होते रहे, काबर कि शोषण करइया मन तो शोषण कर लिही और जे आदमी शोषण होही वो जिंदगी भर पछताते रही। तो हम नहीं चाहन कि कोनो बंदा या फिर कोनो एक्टर, एक्ट्रेस या फिर फिल्म से जुड़े कोई भी यहाँ पछता के बैठे या फिर ओकर शोषण हो। हमर शोषण होइस, हमन सहन, हम नहीं चाहन कि हमर सेती कोई दूसर के अब शोषण हो। तो आप मन से निवेदन है, आप मन यूट्यूब में सावधान छत्तीसगढ़ सर्च मारिहा, तो वहाँ आप मन ला हमर चैनल देखे बर मिलही, या फिर आप मन श्याम पटेल लिखिहा तो भी आप मन ला देखे ले मिलही, सीजी नरेश लिखिहा तो भी आप मन ला देखे ले मिलही, या फिर आप मन डिस्क्रिप्शन बॉक्स में आप मन जाके देख लिहा, वहाँ भी सावधान छत्तीसगढ़ के लिंक दिए हुए हैं, आप मन वहाँ से भी सावधान छत्तीसगढ़ में पहुँच सकत हा। तो आप मन सावधान छत्तीसगढ़ के वीडियो जरूर देखव, जरूर सुनव सावधान छत्तीसगढ़ के गोठ बात, काबर कि सावधान छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे मुद्दा ल लेके आवत हन हमन, जो कोई लेके नहीं आए। और हमन ये सोच के मुद्दा ल लेके आए हन, ये सोच के थीम ल उठाए हन, ये सोच के थीम ल बनाए हन कि कोई यहाँ शोषण मत हो। और ऐसे ऐसे थीम ल हमन उठावत रहिथन, जागृत करत रहिथन, ताकि कभू ककरो साथ कभू बुरा मत हो। तो आप मन से निवेदन है, आप मन जरूर एक बार ये चैनल ला देखे के कोशिश करिए। जय श्री राम, जय जय हनुमान। और जाते जाते एक ही चीज कहूँ, चाहे छत्तीसगढ़ में छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ तो खुदे ला करे ल पड़थे। सावधान छत्तीसगढ़।